बेबे, राम राम सारे। कात्ते की कहाणी सुणियो। एक बुढ़िया थी, बेवा बुढ़िया, इतनी हिमतण थी, इतनी हिमतण थी, बुजुर्ग, फिर वा रोज गंगा नहा कै जा, 12 कोस जांदी अर 12 कोस आंदी, अर रोज नहाया करदी वा। अर नहा के वा आंदी तो कृष्ण भगवान उस खातर एक खिचड़ी का कटोरा भर के रोज धर जांदा। वा नहा के भी उल्टी आंदी, न्यू कटोरा धरया पाया करदा। वा आंदी खा के तृप्ति हो जांदी, वा खूब खुश रहंदी। रहंदी तो बेबे बुढ़िया तो नहांदे खांदे खूब ठाठ तै रहंदी। फिर एक दिन उसकी पड़ोसन देखे थी ऊपर मुंडेर पर का, उसके न्यू तिरसा होगी, अक या तो काम करदी, धाम करदी, इसका तो भगवान खिचड़ी का कटोरा धर के जा है। अर उसने के करया, वो कृष्ण भगवान तो उसका कटोरा धर के जा है, अर वा नहाण जाए थी, वापिस ना आई थी। कृष्ण भगवान उस पड़ोसन ने ठा के कटोरा उसका मकान का पिछला काना बगा दिया, मूंधा मार दिया खिचड़ी का कटोरा। अर कटोरा बगा दिया, खिचड़ी उछल के एक काना गई, कटोरा एक काना। तो उड़े फिर कुछ दिन पाछा वो आंदी फिर लागी कहने, कित गई मेरी खिचड़ी, कित गया मेरा कटोरा, कित गई मेरी खिचड़ी, कित गया कटोरा। कौन सुणे बेचारी की, कहते कहते उसने कई रोज हो गए न्यू। कई रोज हो गए, तब बेबे जड़ै उसने खिचड़ी बगाई थी, कटोरा बगाया था, उड़े एक सुंदर फूल जाम्या, पौधा जाम्या। उस पौधा पर दो सुंदर सुंदर फूल लागे, बहुत सुंदर फूल लाग रहे, बहुत सुंदर फूल लाग रहे। बूढ़ी तो रोज अपनी वाही बात करनी जाया करदी, चले जांदी, नहा आंदी, नहा के आके फिर कहंदी, कित गई मेरी खिचड़ी, कित गया मेरा कटोरा, कित गई खिचड़ी, कित गया मेरा कटोरा। अर बेबे उत के उस पौधा के इतने दो सुंदर सुंदर, बहुत सुंदर फूल लाग आए। एक दिन नगरी का राजा था, राजा उसका महल का पाछे पाछे जा रहा, वो दो फूल सुंदर देख कर बहुत खुश हो गया। ये तो बहुत सुंदर फूल। वो भीतर बुढ़िया माता धोरै आया, बुढ़िया माता कहा, अर तेरे महल का, तेरे मकान का पीछे दो फूल लाग रहे हैं, तू कहवै तो मैं तोड़ लूँ। तोड़ ले बेटा, मेरे के काम। राजा दोनों फूलां तोड़ ले गया। राजा दोनों फूलां तोड़ ले गया, तब राजा ने जान दे दोनों फूल राणी ताईं दे दिए। राणी ने बेबे उनकी सूंघ ली, बहुत अच्छी खुशबू थी ना, बहुत अच्छी खुशबू थी। उनकी खुशबू के कारण बेबे वा राणी गर्भवती होगी। गर्भवती होगी तो राणी का तो 10वें महीने दो जुड़वा बेटे हो गए। राणी का तो दो जुड़वा बेटे हो गए, तो वो दोनों जुड़वा बेटे ऐसे ऐसे बालक थे, बहुत सुंदर थे, बहुत सुंदर। अर बुढ़िया का यो है कि तो अपना तड़के फिर उठे, नहावे धोवे, अर फिर कह दे, कित गई मेरी खिचड़ी, कित गया मेरा कटोरा, कित गई खिचड़ी, कित गया मेरा कटोरा। वो तो दिन प्रतिदिन इतने लंबा चंद्रमा की तरह, और वो बच्चे स्याणे हो गए। स्याणे हो गए तो बेबे वो शिकार करण भी जाण लाग गए। शिकार करण जाण लाग गए, वो घर में किसे परिवार के साथ माँ गेल अक बाबू गेल किसे गेल नहीं बोल्या करते, ना किसे आण जाण आला गेल ना बोल्या करते। अर वा बुढ़िया न्यू कह री, कित गई मेरी खिचड़ी, कित गया मेरा कटोरा। और उन बालकां का जड़ का उनका संतर सध ग्या बराबर का लिकड़न का, वो शिकार करण जा थे। वो कहण लागे, हमें खिचड़ी का कटोरा, हमें खिचड़ी अर हमें कटोरा, हमें खिचड़ी है माता तेरी अर हमें कटोरा। बुढ़िया ने भी नहीं ध्यान दिया कि ये के कह रहे हैं। अर वो चले जा, फिर बुढ़िया अपना घर आ जाए। एक दिन कई रोज हो गए, न्यू रोज वो बालक कह दे, रोज बुढ़िया कह दे, कित गया मेरा खिचड़ी, कित गया मेरा कटोरा। वो बालक लिकड़ जब कह दे, मैं तेरा कटोरा, मैं तेरी खिचड़ी, मैं तेरा कटोरा, मैं खिचड़ी। बुढ़िया भी ना समझे, वो बालक भी ना समझावे बोहड़ के उसने। वो न्यू चले जा शिकार करने, और बुढ़िया अपना घर आ जा। घर आ जा, तब एक दिन राजा भी चाल्या था उनका पाछा पाछा बालकां के, और उसने राजा ने बोलते सुने बालक। राजा बहुत खुश हो गया, राजा बहुत ही खुश हो गया। अक मेरे बालक आज तो मन्ने बोलते सुने, कद्दे भी नहीं बोल्या करते। वा बुढ़िया ने जिकर न्यू कहा नी, कित गया मेरी खिचड़ी, कित गया मेरा कटोरा। वो बालकां ने आवाज दी, अक मैं हूँ खिचड़ी, मैं हूँ कटोरा, मैं हूँ खिचड़ी, मैं हूँ कटोरा। राजा ने उनकी बालकां की आवाज सुनकर राजा बहुत खुश हो गया, बहुत खुश हो गया। तर राजा जब तो बालक चले गए, बुढ़िया अपने घर ना गई, राजा अपने महल में आकर राजा ने बुढ़िया माता बुलाई। बुढ़िया माता, यू के राज है? मेरे बालक किसे गेल्या नहीं बोलते, तेरी गेल्या बोलना है, यू के राज है? बोली, राजा, मन्ने तो ना बेरा, मैं तो रोज यही कहूँ, मैं तो बोल्या कातक नहाया करदी, कृष्ण भगवान मेरा खिचड़ी का कटोरा धर के जाया करता, और मैं रोज खाया करदी, उस तो मैं खुश रहा करदी, मैं बनाया करया कुछ नहीं थी। और मेरी पड़ोसन मेरे तो जलया करदी, मेरी पड़ोसन ने बेरा नी कित बगा दिया मेरा खिचड़ी का कटोरा। वो खिचड़ी का जो कटोरा बगाया, उसकी जगह बोल्या पौधा जाम्या, और पौधा का लागे दो फूल, और वो फूल तू तोड़ ल्याया। ये तो बालक बतावेंगे। हाँ, बालक बता। अच्छा, तो वो बोला, तो मन्ने इस राज का मन्ने कुछ कोनी बेरा बाबा। अक बोला, अच्छा, फिर उन बालकां ने पूछण लग गया। बोला, भाई, या बात तम बताओ, या बुढ़िया न्यू कह मेरा कित गया खिचड़ी, कित गया मेरा कटोरा, या बात के है, तम बताओ। बुढ़िया माता तो न्यू कह, मन्ने तो इस बारे में कोई पता नहीं। वो उन बालकां ने बताई फिर के राजा साहब, या बात न्यू है, अक या बुढ़िया नहाया करती, और कृष्ण भगवान ने खिचड़ी का कटोरा दे के जाया करता, और या खिचड़ी खा के खुश रहा करती। एक दिन इसकी पड़ोसन ने जलदी होई ने, इसकी सुहाण ना होना करके, इसने इसका कटोरा बोले इसके मकान का पाछे बगा दिया। और उड़े फिर पौधा जाम्या, पौधा का दो फूल लाग आए, और उन फूलां ने आप तोड़ ल्याए, और आप तोड़ के ल्याना करके राणी के दे दिया। और राणी ने की खुशबू लेना थे, अर बोल्या, मैं दो लड़के हम हो गए। वो हमें है खिचड़ी अर हमें है कटोरा। हम बुढ़िया नै समझा के दे, बुढ़िया बेचारी समझी नहीं। बोल्या, फेर वो कहण लाग्या बुढ़िया नै, अक बुढ़िया माता, या तो बहुत अच्छी बात। बोल्या, न्यू ए सै। अक हाँ राजा साहब, बणी तो न्यू ए थी, फेर मन्नै तो कोई मतलब काढणा ना आया, ना मन्नै समझ में आई। उस दिन से उस बुढ़िया को राजमाता बणा दी। बुढ़िया राजमहल में रहण लागी। अर बेबे उन बाळकां नै भी रोज आशीर्वाद दे राजा नै। राजा कहण लाग्या, बुढ़िया माता, मैं तो तेरे आशीर्वाद तै मरती फूल दिए, मैं घरां ल्याया, घरां ल्याया तो मेरा महल बस गया। अर तेरे कारण बण्या, तू तो म्हारी राजमाता है, तू किते नहीं रहेगी, तू मेरे महल में रहेगी। उस दिन से उस बुढ़िया का आदर करया उन्नै खूब, अर राजमहल में राजमाता बणा कर राखी है। अर वे दोनों बेटे उसके रहे, राजा रहा, ठाट बाट से रहण लागे। वे जिसी पहले बुढ़िया नै कष्टी आई, इसी बाद में किसी नै नहीं आणी चाहिए। जिसे राजा नै पाछै ठाट पाए, इसे सब नै पाए। चाहे राजा का कोई संतान ना थी, उसका संतान होगी, अर सब क्यां के ठाट। जय राजमाता की जय।